আজ রবিবার। এই দিনটি ভগবান শিবের অন্যান্য দিনের মতো আরও একটি প্রিয় দিন। শাস্ত্রে বলা রয়েছে, রবিবার যে কেউ শিবের এক বিশেষ মন্ত্র যদি ভক্তি ভরে শ্রবণ করে, তাহলে তার জীবনে অবশ্যই কোনো না কোনো খুশির খবর আসে। কেউ চাকরির খবর পান, কেউ হারানো সম্পর্ক আবার ফিরে পান, আবার কেউ পেয়ে যান বহু দিনের সেই অমীমাংসিত সুখবরটি, যার অপেক্ষায় তিনি ছিলেন বহু বছর ধরে। তাই আজ ভক্তি এবং বিশ্বাস রেখে শ্রবণ করুন এই শিব মন্ত্র। এমন বিশ্বাস রয়েছে, মাত্র 108 বার এই মন্ত্র শ্রবণ করলে মহাদেব নিজে আপনার কানে সুখবর পৌঁছে দেন। আজ আপনি এই ভিডিওটি শুনছেন, মানে ভগবান শিব আপনাকে ডেকেছেন। তাই ভক্তি ভরে শুনুন, বিশ্বাস রাখুন, আর দেখুন কিভাবে আপনার জীবনে পরিবর্তন আসছে মাত্র একদিনের মধ্যে। আপনি যদি সত্যি মহাদেবের ওপর বিশ্বাস রেখে থাকেন, তাহলে কমেন্টে লিখুন ওং নমঃ শিবায়। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার 108 বার শ্রবণ করি ভগবান শিবের সেই শক্তিশালী মন্ত্রটি। ওং হ্রিং শ্রিং ক্লিং গৌরীপতয়ে নমঃ। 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 ওং হ্রিং শ্রিং ক্লিং গৌরীপতয়ে নমঃ।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। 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 ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं गौरीपतये नमः।